रुमाल से न तो कागज से पोछ के बिगा होने। कुत्ता अगर काट दी हलस तो का करबो करे के दौड़ के लाठी भाला ले खोजत फिर बजे काहे कटल हम काटब नहीं मदद नहीं समय पाके हर काम अच्छा लगे। वो तो अपन खीसिन में अपन गाड़ी देता रहे जान के गाड़ी देता रहे जी हो गरी आवे लागस तो मैं तो चाइना वाला भाई लोग के कमाई हो जाई। अकाल से कमल बास कर के फोन आवे लगी कि का करता रह तू वो तो मान जे लहड़ा है से बहन चोदावा तू हने संगे का करला हो जाए वो तो बहन बाज बोलले बा तो हमरा शिकायत के डर बा भाई ऐसे कनी है जे नन्हे सिंह जी जीरा दे के माध्यम से ये 500 रुपया पुरस्कार देनी हमारा तरफ से बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना। दूगो मेहरारू आपस में लड़ली सा एगो मौगी कहले जे हमार मर्द तना पढ़ल हो ये बीए पास हो उ लिख देला नु तो दूसरा से पढ़ाई ना दोसर के मौगी कहते के चुप चुप तब का पढ़ल रे हमार मर्द अतना पढ़ल हो आता ना जो लिखेला तो करा पनहु पढ़ना तोरे मरल अपने गावत रे अपने बुझात रे अब अपने का अपने सुन तनी करे कयो शब्द बुझात नहीं के जी का कहता तनी लेवल बढ़ा दे मेन के टोन बना के ए चरण में नमन नमस्कार बाटे हो रोज खाली आजुओ दरबार बाटे हो बाबू तने हेल्प करा माननीय श्री हमरा अभिषेक तिवारी ब्याह जी के मित्र बानी राजा भैया 2-4 हजार रुपया एक तौर हमरा के दे देने हमारा तरफ से हार्दिक हार्दिक अभिनंदन राजा भैया के बार बार प्रणाम राजा भैया एक फूल माला सिरार स्वागत बा संगे संगे हमारा भोला बाबा के भी तो थोड़ा सारी
थोड़ा तकलीफ करी ना थोड़ा सा तनी सा बहुत बहुत धन्यवाद भोला बाबा तनी हमारो हाथ से माला वाला के आशीर्वाद हमरो के दे दी हाँ आई बाबा धर बबुआ है गह गह करे लगला अच्छा हमरा एगो बात ना बुझाई है कहले है जे कुंवर जी अरे बा दूर से आइल बनी अपन बहिन चोदवाली हाँ तो हमरा बुझाइल है कि भाई दूर से आइल बा तो अपन बहिन चोदवावता हाँ आई अपन घर ही अपन बहिन बेटी के चोद हम दूर से आके भाई हाँ, दूर तू काहे गई अपने तू? घर ही जाके चोद कोनो बात नहीं हाँ, काहे एमे दूर हमार गई? कुछ जात नहीं ये है क्या हुआ? निर्लज ह। लौंडा रडनी के कहले जे बेस रा भाई हेलो हेलो श्रीमान विकास तिवारी जी हाँ जी 100 रुपया पुरस्कार देनी विकास बाबा के हार्दिक अभिनंदन शुभकामना हाँ एके हला कुल नानु कहल जाला हाँ ओकरा खातिर सीरियल बाय सीरियल और बाजी काला बा नुगाला बा ना जाने उपेंद्र बाबा कावना बात के हाल बा संतोष भाई कि काला नहीं गाला नयकी बड़ुए ओई सबे गावल मुश्किल बड़ुए काला नहीं गाला ओई सबे गावल मुश्किल भाई बीरेज सिंह व्यास आदमापुर जय हो ई मोमो लागत रहे एंकर भैया बैरागी जी हाँ। अभिषेक तिवारी के गुरु जी हैं हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना सोनू संग दिल कहो तारे खास हो सोनू संग दिल कहो तारे खास हो आवा हाली बोलावस कमल बास हो आवा हाली बोला हो कोमल बासो आवा हाली बोला हो कोमल बासो आवा हाली बोला तू हेल्प करो थोड़ा